जय जोहार संगवारी हो, स्वागत हे आप मन ला, आप मन के अपन यूट्यूब के चैनल रीना देवांगन में। त संगवारी हो, सबसे पहली तो बड़े मन ला प्रणाम हे अउ छोटे भाई बहिनी मन ला बहुत सारा प्यार। तो संगवारी हो, आज हमन कहाँ जाथन बाबू? कहाँ जाथन बाबू? भूख भूख खांसत नहीं जी। पापा, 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 अभी तैयार हो गए ना, कुछ नहीं बोलो। तो संगवारी हो, आज हमन जात हन पति देव के ओकर दोस्त के यहाँ छट्ठी में। तो मम्मी भी जाही वो तरफ से, हमन ये तरफ से तैयार होके जात हन। मम्मी बहुत टाइम से बुला रहिस हे, हमरे मन से लेट हो गए हे जाए में। कैसे कैसे बेटू चल रहे, दादी चिल्लाएगी हम लोग को, है ना? जल्दी आओ पापा, जल्दी आओ, कितना टाइम लगाते तैयार होने में। कैसे पापा, कितना टाइम लगाते तैयार होने में? तो दूसरा वाला चप्पल नहीं ले सकस? देखो संगवारी हो, आई जूती पहनी है आज, तो जूती पहने जी। तोर गाड़ी चालू होवत नहीं है? और गिफ्ट कहाँ है? गिफ्ट? हाँ। तो संगवारी हो, फाइनली हमन अभी मम्मी के यहाँ पहुँच चुके हैं। और मम्मी यहाँ से जाबो अभी छट्ठी में। और मम्मी तो अभी फिलहाल तैयार होवत है और वैभव अपन दादा के पास चल दिस आते ही। ये देखो वैभव ला, ए वैभव, वो अपन दादा के साथ अब बिजी हो गए, मस्ती कर रहा दादा के साथ। चल जाएंगे। जाएगा? चल जाएंगे। नहीं जाएगा बाबू। नहीं जाएगा। दादा के साथ रहूं कहा था। नहीं जाएगा बाबू। ले। है बाबू? दाद, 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 दाद। पापा खाली खिसियाथे, ज्यादा बोल देबे तहाने। हाँ, दादा, दादा, दादा। वैभव, वैभव। चल बोल, दाद, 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 दाद। दादा बोल के सुना दे वैभव। खाली पा, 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 पा। दादा। पापा। ले बोल दे। पा, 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 पा। जय सिया राम। ऐसे कर दे। हाँ, ताली बजा दे। ताली। दादा गाल में मत बजाना था। मोरे गाल में बजा दे। ताली बजा दे कथे तो अपन दादा गाल में बजाथे। ए, गंदा लड़का। मार पड़ेगा, मार। नहीं बेटा, गंदी आदत नहीं बोल दे। मार पड़ेगा। इधर मारो, इधर मारो। मार दिया। मार दिया। ताली बजा, ताली। वहाँ, वहाँ, चाबे बर, चाबे बर। वन चुमा दे। आ, चुमी, वन चुमी। ले, किसी करो दादा को। किसी करो दादा को। किसी करो। किसी करो दादा को। हो, मम्मी भी फुल एंड फाइनल तैयार हो चुके हैं। एला सोचा था कि छोड़ के जाबो करके, बट पापा नहीं रख पाही, बदमाश हो गए करके साथ में लेके जाबो। कैसे जी? मैं भी गिफ्ट पकड़ के रेडी हो चुके हैं। चलो फिर चलो। गिफ्ट पकड़ के रेडी हो गए हैं। चलो, चले बाबू? कुछ बोलना चाहते हो आप? तो संगवारी हो, आप मन पिछले बार देखे रहे वही वाले भवन में, जस्ट हम घर के सामने हवे। वैभव बेटू के छट्ठी होय रहिस ना, वही वाले भवन में जात हन। आज भी छट्ठी के कार्यक्रम है। और वही छट्ठी में और भैया हरे, दोस्त नो हरे, गलत बोल दे रहिस हे। भैया हरे, बहुत बड़े भैया हरे, है ना? हाँ, तो मम्मी मतलब कि मोहल्ला के हरे, तो भैया अच्छे हरे, बहुत बड़े। तो एकदम भी बड़े एजेड नो हरे भाई, पर हाँ। हाँ ना। मतलब उम्र में मोर से बड़े है। हाँ। तो ओकरे ही मतलब बेटा के छट्ठी है, तो हमन जावत हन। और बर्थडे भी है साथ में ना? हाँ। बर्थडे भी है? साथ में बर्थडे भी है। अरे, मैं छट्ठी वैसे नहीं कहा थे। अरे। तो चलो फिर आप मतलब पहुँचे के बाद पूरा। वैभव तो कहाँ जात हो कि देखा थे बिंद्रू? कैसे मैं दादी के साथ जा रहा हूँ करके, है ना वैभव? तो संगवारी हो, फाइनली हमन ह छट्ठी वाले भवन में पहुंच चुके हैं, जहाँ पे छट्ठी के कार्यक्रम ला रखे गए। वहाँ पे ये भवन ला आप मन भी और देखे हो संगवारी हो, जैसे कि बाबू के छट्ठी में। और यहाँ पे जो कार्यक्रम है वो शुरू हो चुके रहिस हे, तो बर्थडे और छट्ठी के कार्यक्रम ह दोनों एक साथ रखे रहिस हे। थोड़ा भीड़ की वजह से हमन यहाँ पे बैठ के थोड़ा से देखत हन, एंजॉय करत हन, है ना। बहुत मजा आथे ऐसी देखे में। एक और फैमिली वाले मन सब यहाँ पे फोटो वगैरह खिंचवा देखो, सासू मम्मी मन तको पहुंच चुके हैं। तो संगवारी हो, देख सकते हो, हमन वेटिंग में लगे हुए हैं, बहुत ज़्यादा भीड़ है। तो लंबा लाइन के बाद हमन के नंबर में आ ही जाही, अब एकर बाद में है। भैया जी, बहुत बहुत बधाई हो। धन्यवाद, धन्यवाद। हाँ, ठीक है। तो संगवारी हो, जो भी विश करना रहिसे, बधाई देना रहिसे भैया मन ला, हमन दे डरेन। ओकर बाद में मम्मी अउ मैं, हमन दोनों झन आ गेन यहाँ पे खाना खाए के लिए। अउ पति देव पकड़े हे बाबू ला, कार कि सब तीनों झन एक साथ तो नहीं खा सकन संगवारी हो, बेबी ला पकड़े ला ही पड़थे। नहीं खाओ बोला, नहीं। लाओ का? तो संगवारी हो, ए जगह मोरो खाना ला महूँ ला डले हूँ। साथ में यहाँ पे बड़ी मम्मी, मौसी, मम्मी, सासू मम्मी, मोर मम्मी, हमन सब जने यहाँ पे बैठ के खाना खात हन। तो संगवारी हो, देख सकथो कैसे सब कोई गोबर गोबर खावत हे। यहू डाहन ये दे। ए तरफ बेचारा देखत हे, मजा लेवत हे। खवा दे। नहीं खात मम्मी, नहीं खात, नहीं खावत। चल, चलबो, घर जाबो, चल। हो गया ना खाना पीना, या कुछ बचे हे? संगवारी हो, पार्टी से आ चुके हन घर, और वहाँ जाके ना हमन पानी वानी नहीं पिए हन, काबर कि फ्रिज के पानी दिसे ठंडा वाला, तो नहीं पिए हन, काबर कि अभी अभी ही बेटू के तबीयत ह ठीक होए, और मैं नहीं चाहूँ कि मोर वजह से, थोड़ा से लापरवाही की वजह से बेचारा के तबीयत ह कुछ ओला नुकसान पहुँचे करके, तो ओकर वजह से अभी मैं यहाँ पे करहूँ गरम पानी मोर और मम्मी दोनों झन के लिए, ताकि मम्मी भी नहीं पीसे पानी, काबर कि वो भी गरम पानी पीथे मम्मी ह, ओकरो स्वास्थ्य अभी थोड़ा खराब चलत हे ओकर वजह से। तो दोनों झन के सास बहू बर करहूँ अभी गरम पानी में संगवारी। बहुत जोर से प्यास लगत हे, खाना तो खा लेन, पर मैं हमेशा ना खात खात पानी पीथूँ, पर का करबे, नहीं पिया मैं, एकदम प्यास लगा जोर से। हाँ, करा मम्मी, अरे ए दे गंजी में, ए दे। तो संगवारी हो, फाइनली पार्टी से आ चुके हैं हमन ह। अब पानी से वो पी डरे हमन दादा, प्यास लागत रही जोरदार। गरम पानी जुगाड़ नहीं रहिस त घर में आके पानी पी सका, कि बाबू ला पकड़ लेथे सर्दी। नॉर्मल पानी दी तो पी भी लेते ना, फ्रिज पानी दी, हाँ। नहीं पिए हैं। बाबू ला सर्दी पकड़े के डर रहिथे। दादू, दादे है, बाबू, बाबू। देखो। अब पापा तको दुकान बढ़ा के आगे। पापा, बहुत दिन हो गए, हम संगवारी मन कुछ नहीं बोल, कुछ बोलते। जय जोहार तको नहीं पारे। जय जोहार संगवारी हो। अरे हाथ जोड़ के बोले जाए। जय जोहार संगवारी हो। पापा, पापा। जय जोहार संगवारी हो, जय जोहार संगवारी हो, राधे राधे, जय सिया राम, राधे राधे, जय जोहार संगवारी हो। बोल दे, राधे राधे। चल, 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 घर तो संगवारी हो, अभी हम जाबो ओ वाले घर में। तो अभी रात के 10 बज के 5 मिनट हो गए हैं, तो ज़्यादा रात नहीं करन, अब तुरंत जावा लगही, काबर कि ज़्यादा रात करना ठीक नहीं है, है ना मम्मी? मम्मी, हमन ला दुकान खोले लगथे मम्मी। तो मान जा, मोर नींद ह 7 बजे, 6:30 बजे खुलही ना, तो जावत लगा 7 बजे, तो 7:30, और टाइम से बेड टाइम हो जाए। तो चलो संगवारी हो, अब पार्टी से भी आ चुके हैं, थोड़ा देर बैठ भी चुके हैं, अब जाबो घर, टाइम काबर कि बहुत ज़्यादा हो गए हैं। चल जाबो, अब घर जाबो। रुकल का था संगवारी हो, कहीं जाना पड़ेगा वो दादी। राधे राधे बोल दे, जय जोहार। वो वाला घर अभी सूना छोड़ के आना बेकार है। दूसरा बात, पूरा लाइट में जला के आ गया मम्मी। ले भाई, चल, ठीक है। अरे हो, बाबू कुछ बोलने वाला है, देखो सुनो। अउ कुछ बोलना चाहत हस? अपन परदादा मन से बोला जी, फोटो देख देख के, पितर आहे ना। अच्छा, वो दादाजी मन ला, एती नानी है, एती दादाजी है। सब देख देख के गोठियावत सब बेचारा। वही मन ला देख देख के बात करत है। मैं आहूँ, बरा पूड़ी खाहूँ, इसे कहत बे वो हा। हाँ बाबू, बरा पूड़ी खाबे। हर साल आबे, मोला हर साल बरा पूड़ी खाबर मिलही। ताली बजा दे बाबू, ताली बजा ले तो, राधे राधे कर दे। राधे राधे, जय श्री राम। चल ताली बजा, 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 ताली। ताली बजा, ताली बजा। हाँ चल, जय श्री राम, जय श्री राम। ले तो। जय जय श्री राम। बोल दे बेटू। चल, जय श्री राम का। जय श्री राम। बस। एला काटबे तभे छोड़बे। चल, जय श्री राम। जय श्री राम बोल दे। ओ, मुंह में रही ना, तनी नहीं करे वहाँ। तो संगवारी हो, घर जाबर निकलत हन हमन ह। एला कभी भी कुछ भी चीज बोलबे ना, नहीं करूँ कथे, हाँ, खाली। ओकर झट लगथे मोला। ओ। ऐसे ना तीजा के समय ना, तीजा के समय ना तो कब तक छोड़ के रात के समय, तब बोले फोन करबे जी 11 बजे की, तब फोन तक नहीं करिस। तो चलबो। हाँ।